निकला ओ गड्डी लेके, रस्ते पे, सड़क पे एक मोड़ आया, मोड़ आया, मैं निकला गड्डी लेके, रस्ते पे, सड़क पे एक मोड़ आया, ये मैं पहुंच गया डौंडी लोहारा का बस स्टैंड। अब बस के बजे हे मोला पताच नहीं। एक काम करता हूँ, भैया से पूछता हूँ। ओ भैया। काय जी? ये 2 बजे का बस कितने बजे आएगा? का कहे जी? 2 बजे का बस कितने बजे आएगा? चुप है। बिखा के गोठियाथस का रे? कोन ला बे कहे रे? अरे कैसे बात करे तेला तो बोल। कैसे? का पूछेस मोला? 2 बजे के बस के बजे आही? अरे पागल, 2 बजे के बस हे, 2 बजे आही। ते महा पागल। हाँ भाई, ते बने हस भाई, ते बने हस यार। 2 बजे के बस हे, 2 बजे आही यार। ते बने हस भाई गो। हाँ, का बात हे बता। अउ सुन ना दोस्त। हाँ। 2 बजे अभी थोड़ा सा टाइम हे, तीर तार में भट्ठी हे का? भट्ठी? हाँ। हाँ, ज्यादा दूरिया नहीं हे ना। कतिक दूर परही? 5 किलोमीटर परही। कोन गाँव में भाई? अरे डौंडी लोहारा में यार। गौ। त यार। तोर गाड़ी ल दे न भाई। मोर मोटरसाइकिल ला? हाँ। अरे मैं मंदहा संदहा ल गाड़ी नहीं देंव यार। देखे, साले चोरहा गोल्लर असन दिखत हे। एक दिन पी के वहाँ तरिया पार में सुते रहा, तेला कुकुर चाटत हे। का यार, तहूँ बेइज्जती करथस। तोरो बलाहूँ न भाई। मोरो बलाबे ना? हाँ। हाँ, तो ऐसा में लेके जा यार। पिए बर मरत हँव का। ठीक हे ता। जाना जाना हे ना, अउ लोहारा के दारू भट्टी मोला जाना हे। लोहारा के दारू भट्टी मोला जाना हे। महूँ ला जाना हे, महूँ ला जाना हे। महूँ ला जाना हे, महूँ ला जाना हे। जाना जाना हे ना, लोहारा के दारू भट्टी मोला जाना हे, मोला जाना हे ना, लोहारा के दारू भट्टी मोला जाना हे ना। ये मैं पहुंच गया भट्टी, लेता हूँ एक गोवा का साय साय और पी खा के डौंडी लोहारा बस स्टैंड के बीच रोड में सूतता हूँ। हमने कई बार, हमने कई बार मुलाकात की है, आज पहली बार दिल की बात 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 की है। चलो यार, मैं तो राधा बहिनी के पता में लिख ले रहे हँव, लेकिन राधा बहिनी के पता नहीं चलिस। और वैसे राधा बहिनी के पता करत करत मैं डौंडी लोहारा के बस स्टैंड में पहुंच गया हूँ। अब मोला जाना हे कहाँ, घर, लेकिन हाँ, मोला बस के खुद पता नहीं हे। लेकिन ये भैया बैठे हे, ओकर से पूछ लेथों। अरे वो भैया। काय जी? अरे डौंडी लोहारा से खैरीडीह जाए बस के बजे भैया? 2 बजे हे यार, 2 बजे। 2 बजे? हाँ, हाँ। अभी मोर मोबाइल के टाइम ला देखथों ते 1:30 बजे हे। आधा घंटा मोर पास में समय हे, यही आधा घंटा में चाय नाश्ता कर लेथों, बस यही बस में बैठहूँ, घर चले जाहूँ। सावन आया, बादल छाए, सावन आया, बादल छाए, बुलबुल चहकी, फूल खिले, आने वाले सब आए हैं, आने वाले सब आए हैं, लेकिन तुम कब आओगे, लेकिन तुम कब आओगे, लेकिन तुम कब आओगे, लेकिन तुम कब आओगे। चलो दोस्तों, मैं तो डौंडी लोहारा बस स्टैंड में आ गई। अब जाऊँ तो जाऊँ कैसे? हाँ, भैया के पास कॉल करके देखती हूँ कि इसको भेजे हैं तो। हेलो, हाँ भैया, मुझे लेने के लिए किसे भेजे हो? ओ, सेक्रेटरी आ रहे हैं। ओके भैया, बाय। माँ कसम दाई हो, मैं तुँहर खैरीडीह में एकर असन पुचपुचही टूरी नहीं देखे रहेंव। अउ वह खाल्हे डहर ला दियार खाथे का दियार। अब सेक्रेटरी के आने तक क्या करूँ? चलो इधर उधर जाके देख लेती हूँ, कोई दिख जाए तो। अरे, इधर तो कोई दिखाई ही नहीं दे रहा है। एकर आँखी फूट गे, अंडा वाले नहीं दिखे। चलो यार, बस आथे अइसे लगथे, सामने जाहूँ, बस में बैठहूँ, घर चले जाहूँ। चलो। हे, हे, कभी किसी लड़के से बात ही नहीं की हूँ, करूँ तो करूँ कैसे? लेकिन बात करके तो देखना ही पड़ेगा। चलो, आवाज लगा के देखती हूँ। ओ हेलो मिस्टर, सुनते हो? मोला तो, ये टूरी मेरे को आवाज लगा रही है। What is this singer? Idiot! अरे, ये तो सुन ही नहीं रहा है। चलो, एक बार और आवाज लगा के देखती हूँ। ओ हेलो मिस्टर, सुनते हो? मोला तो ये टूरा रोगहा भैरा हे तइसे लगथे। एला तो आज जवान टूरी इशारा करत तिहा नी सुनत हे। भगवान कसम, मोला इसने कोई डोकरी ढाकरी इशारा नी करे कथों। अरे, ये तो सुन ही नहीं रहा है, अब क्या करूं? हाँ, इसे ना पास में जाके आवाज लगाती हूँ। ओ हेलो मिस्टर, सुनते हो? Oh my God! माँ कसम यार, ये टूरी हा, ये टूरा के एहे कल कोचकिस, मेरे को वहाँ गुदू गुदू लगता है। वाह यार, आज मैं बस स्टैंड में बस के इंतजार करत हूँ और ये लड़की आके मोला इशारा करत हे, लेकिन ये लड़की से मोला कोई मतलब नहीं है। मोला तो जाना है अपन घर। ओ मिस्टर, सुनते हो? ते मोला आवाज लगाथस? हाँ जी। ऐसे का बात है? टाइम कितना हुआ? वाह यार, ये लड़की के हाथ में घड़ी है और टाइम मोर से पूछत हे। सुनथस? हाँ। तोर हाथ में घड़ी है, तोर घड़ी से टाइम देख सकथस? अरे, ते बता दे न जी, ओकर कांटा अच्छा टूट गे हे, का करही बपरी ह? आप ही बता दो ना तो। अरे यार, अतना जिद करत हे, चल ए लड़की ला मैं टाइम बता देथों। अभी हमर मोबाइल के टाइम ला देखथों ना, हाँ। ते 2 बजे बा 5 मिनट बाकी हे। वैसे आप कहाँ के रहने वाले हो? वाह यार, मोर गांव के नाम जानना चाहत हे। चल ठीक हे, एला मोर गांव के नाम भी बता देथों। ते मोर गांव के नाम पूछे। हाँ जी। मोर गांव के नाम हे खैरीडीह, एक खैरीडीह। मैं तो वो कथों गा। और आपका नाम क्या है जी? वाह यार, मोर नाम ला पूछत हे। चल ठीक हे, एला मोर नाम भी बता देथों। मोर नाम ला कही? हाँ। मोर नाम तो प्रेम हे, प्रेम। वाह, कितना सुंदर नाम है प्रेम। हे! मोला ठिकाना नहीं परे। ये कोई छोटे से नाम हे यार, प्रेम मुठा भर नहीं धरही। वाह यार, ये लड़की तो मोर पता पूरा जानकारी ले लीस, लेकिन ये लड़की कौन गांव रथे और का नाम हे, महू ला पूछना जरूरी हे। सुनथस? हाँ। तोर का नाम हे? मेरा नाम? हाँ। मेरा नाम तो सुमन है जी, सुमन। ए टूरा के नाम प्रेम, अउ ए टूरी के नाम सुमन। ततिक जान के मैं एकर आघू पाछू में घूमत हों, त मोर नाम का पानी डुमन, पानी डुमन। वाह यार, कितना अच्छा नाम है यार, सुंदर सा नाम, प्यारा सा नाम है, सुमन। ये सुमन। हाँ प्रेम। कौन गांव रथस? मैं तो खैरीडीह की रहने वाली हूँ। ओहो, ए मन ला जानथो दाई ददा हो, ए टूरा घलो खैरीडीह के, ए टूरी घलो खैरीडीह के। त मैं कोन गांव के हंव? हाँ, आपुन सोल्ली का हरे बाप। सुमन, हाँ, ते खैरीडीह रथों कथस? हाँ। महू खैरीडीह के हरों। एकर मतलब हम दोनों एक ही गांव के हरन। हाँ। लेकिन आज तक तोला मोर गांव में देखबे नहीं करेंव। ते काकर घर के हरस? मैं ठाकुर शमशेर सिंह की इकलौती बहन सुमन हूँ जी, सुमन। ओहो, हे प्रभु हरि नाम कृष्ण जगन्नाथम प्रेमानंद, ये क्या हुआ? वाह यार, आज मैं ठाकुर शमशेर सिंह से मोर पिताजी के बदला लेबे निकले हों और ओकर बहन सुमन आज मोर से बात करत हे, लेकिन नहीं, ये सुमन से मोला कोई मतलब नहीं है, मोला तो जाना है अपन घर। अरे, मैं जैसे प्रेम को देखी हूँ ना, तब से कुछ कुछ होने लगा है। ए, तेरे। लेकिन कहूँ तो कहूँ कैसे? मुंह से। इसी को तो कहते हैं, अजी गाय खड़ी आकाश में पत्थर कैसे मारूं, अजी गाय खड़ी आकाश में पत्थर कैसे मारूं, इस प्रेम को प्रपोज कैसे मारूं? अरे, जे रस्ता में रेंगथों टूरी, ओ रस्ता के पथरा हट जथे। जे रस्ता में रेंगथों टूरी, ओ रस्ता के पथरा हट जथे। तोर सन तो एक झन टूरा नी पटत वो, हमर सन तो डोकरी ढाकरी मन पट जथे। लेकिन बोल के तो देखना ही पड़ेगा। सुनते हो प्रेम? का होगे? एक बात बोलूं, बुरा तो नहीं मानोगे ना? ऐसे का बात है सुमन? मैं जब से तुमको देखी, हाँ। तब से तुमसे प्यार हो गया। का बोलत हस सुमन? वाह दे! तुंहर गांव टूरी अउ तुंहर गांव टूरा। डौंडी लोहारा बस स्टैंड में रावण मारत हे रोगही रोगहा। ये सुमन, हाँ। ये मोर से नहीं हो सके सुमन। क्यों प्रेम? सुमन, ते एक बड़े घर के लड़की हरस और मैं एक गरीब घर के लड़का हूँ। ये शोभा नहीं दे सुमन, शोभा नहीं दे। क्या मैं सुंदर नहीं हूँ प्रेम? वो बात नहीं। है, मैंने दिल भी तुम्हीं को दिया है, मैंने प्यार तेरे कहाँ फगनी? दे, दे दीदी, दे। हैं? मेरे को छोड़ के उधर दूसरा डौका देखता है बे? हैं? ना एकर ड्रेस में ठिकाना, ना एकर चुन्नी में ठिकाना, ना एकर थोथना में ठिकाना। फिर भी मैं तुमसे बहुत प्यार कर फगनी, लेकिन मैं तेरे शकल सूरत से प्यार नहीं करता रे। मैं तो खाली तेरी एक ही चीज से प्यार करता हूँ रे फगनी, वो भी ये तेरे काली माई जैसे थोथना। सुमन, ते मोर से प्यार करथों कथस, इही ला त कहे गे सुमन। पतझड़ से पत्ता गिरता है, उठाता कौन है? पतझड़ से पत्ता गिरता है, उठाता कौन है? प्यार तो हर कोई करता है सुमन, लेकिन निभाता कौन है? जाता हूँ जंगल, देखता हूँ हर्रा, जाता हूँ जंगल, देखता हूँ हर्रा। ये टूरी समझदार है, ये टूरा साले पूरा पूरा भोकर्रा। मैं सातों जन्म तक आपका साथ निभाऊंगी। नहीं सुमन, नहीं, मैं तोर से प्यार नहीं कर सकूं सुमन। सुन तो प्रेम। का होगे? अगर तुम मुझसे प्यार नहीं करोगे ना प्रेम, हाँ। तो मैं तुम्हारे नाम लेके जहर पी के वाह सुमन, वाह। वाह यार, अगर मैं सुमन से प्यार नहीं करत हों, आज मोर नाम लेके जहर खा के अपन जान दे बर तैयार हे। लेकिन यही मौका हे मोर पास में, ये मौका मोला दोबारा नहीं मिले यार। काबर? एकर भैया ठाकुर शमशेर सिंह मोर पिताजी के हत्या करे हे और मैं ओकर से बदला लेना चाहत हों। अगर मैं सुमन ला अपन झूठा प्यार के माया जाल में फंसाए के बाद में ना, एकर भैया से मोर पिताजी के बदला आराम से ले सकत हों। यही मौका हे मोर पास में। ओकर से अच्छा आज मैं सुमन ला मोर नजदीक बुला लेथों, मोर पास में बुला लेथों और मोर प्यार के इजहार कर लेथों। चुप रे, रोगहा ढोंगिया, चोरहा। ए टूरी, ए टूरा के बात में बिल्कुल मत आना, दोगला हे रोगहा। चल यार, मैं सुमन ला मोर पास में बुला लेथों। ये सुमन, आजा सुमन, आजा। I love you Suman, I love you. I love you too. सुमन, हाँ, प्रेम। जब से मैं तोला देखे हूँ ना, महूँ ला पहली नजर में तोर से प्यार हो गे हे यार। सच में? हाँ, ये तोर खूबसूरत चेहरा में ना, ये एकदम दीवाना हो गे हों रे पगली। अच्छा। सुनत हस, दिल एक मंदिर है, तुम उनकी मूरत हो। दिल एक मंदिर है, तुम उनकी मूरत हो। माँ कसम सुमन, तुम बहुत खूबसूरत हो। अरे, राजश्री मत खाओ, राधा सौंफ खाओ। राजश्री मत खाओ, राधा सौंफ खाओ। एकर काबर मरत हो रे रोगही रोगहा, स्कूल पाछू डहन नी जाओ। सुन तो प्रेम। हाँ। अजी फूल तो नहीं कि मगर गुलाब जैसे अच्छा। नहीं। अजी फूल तो नहीं कि मगर गुलाब जैसे हाँ। नहीं। लड़के तो नहीं कि मगर, अजी लड़के तो नहीं कि मगर आप जैसे वाह नहीं। सुमन। अरे, गुलाब के फूल से सुगंध लिया करो, गुलाब के फूल से सुगंध लिया करो, अउ इकर जैसे प्यार करइया टंगिया में धर के पूज लिया करो। सुमन, वाजिब में यार, जब से तोला देखे हूँ ना, मैं तोर बिना ना एक पल नहीं रुक सकूँ यार। सच में? सुनत हस, ये तोर मया में ना, ये एकदम मोहा गे हों रे पगली। सुमन, तोरे मया अउ तोरे साया। तोरे मया पिरती ह रानी बड़ा जोर होगे ना। तोरे मया पिरती ह रानी बड़ा जोर होगे ना। गाँव शहर अउ गली खोर मा, गाँव शहर मा शोर होगे वो। तोरे मया, तोरे मया पिरती ह रानी बड़ा जोर होगे। तोरे मया पिरती ह रानी बड़ा जोर होगे ना। पुरवैया ला चलन दे, फूल बगिया ला सजन दे, प्रेम के पाती पढ़न दे, मितवा रे मोर। तोरे मया पिरित ह रानी बड़ा जोर होगे ना। वो सिम्हा, सिम्हा, सिम्हा। सामने में आओ ना, प्रेम। हाँ, हाँ, हमला पाछू डहन बने लगथे। क्यों, सामने तरफ आने में क्या दिक्कत है? सामने में गरमता है, पाछू डहन बने ठंडा, ठंडा, कूल, कूल। प्लीज आओ ना। अउ लुका ले तोर थोथना, तोर दाई के लागे नजरिया। अउ ला ला ला। अउ लू लू। इडियट! सामने में आओ ना। तान पप्पी देबे? हाँ, दूंगी। चलो, डरे ना। हाँ, सुमन। अरे, धर ले रस्सी बाल्टी। त जी, धर ले रस्सी बाल्टी अउ कुआं के पानी डूब। अतिक जान के प्यार करत हस बेटा, एकाध घाव चूम। सुमन, हाँ, प्रेम। मोर एक तमन्ना रहिस यार। क्या तमन्ना? जब से ते मिले हस ना, मोर दिल के तमन्ना पूरा होगे रे पगली। सच में? हाँ। तोला देख जाने तमन्ना, तोला देख जाने तमन्ना, मोरी दिल मा कुछ कुछ होथे वो, मोरी दिल मा कुछ कुछ होथे वो। तोला देख मैली मोरी मुहिना, तोला देख मैली मोरी मुहिना, लस लस मा बिजली गिरथे रे, लस लस मा बिजली गिरथे रे। दाई लगथे मया, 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 दाई लगथे मया, मया। बोलिए लखन सिया रामचंद्र की जय। एहा खैरीडीह के एक झन टूरा अउ एक झन टूरी के बात ए कहन लागे, कहो सिया राम। जय सिया राम। दुनों झन के मया हा डौंडी लोहारा बस स्टैंड में अलकरहज गदबिद गदबिद चलन लगे, कहो सिया राम। जय सिया राम। दुनों झन वहा मया के मारे चोरो बोरो हो गए, कहन लागे, कहो सिया राम। जय सिया राम। अब टूरा हा शुरू शुरू में प्यार करे में नी मानत रहय, त टूरी हा ले ना गा, ले ना गा कहन लागे, कहो सिया राम। जय सिया राम। त टूरा हा अभी रहा वो, रहा वो कहन लागे, कहो सिया राम। जय सिया राम। अरे यहो दीवाना फरकत हे दरिया, मया के मारे। यहो दीवाना तड़पत हे दरिया, महाराज। यहो दीवाना तड़पत हे दरिया, तोर मया के मारे। अब ये रोगही रोगहा मन के पिक्चर में अभी ब्रेक आए रिहिस कथन, कहो सिया राम। जय सिया राम। अब इकर पिक्चर देखई के मारे हमर यहाँ फगनी ला नंगत भुसड़ी चाबत हे कहन लागे, कहो सिया राम। जय सिया राम। त पिक्चर ला चलन दे, कहो सिया राम। जय सिया राम। सुमन, बहुत देर हो गया यार, अब मैं घर जात हूँ सुमन। घर जा रही हूँ? हाँ। थोड़ी देर और रुक जाओ ना। ते रुके के बात करथस सुमन? हाँ जी। वाजिब में यार, घर जाए के मन मोरो नहीं करत हे, लेकिन का करबे सुमन, मोर घर सुन्ना हे यार, मोर घर में कोई नहीं हे। और कब मिलेंगे प्रेम? ते मिले के बात करथस? हाँ जी। कल ठीक 12 बजे यही जगह में आ जाबे सुमन। ठीक है। ठीक है सुमन, मैं जात हूँ सुमन, जात हूँ। सुनते हो प्रेम? का होगे? मेरे प्यार को तुम भुला तो न दोगे, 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 दोगे, कहीं मेरा दामन चुरा तो न लोगे, कहीं मेरा दामन चुरा तो न लोगे। छपिया के लुगरा, छपिया के लुगरा, बन पटला। का दोराई? ना रे ना, ना रे ना। अरे कैसे करथे देख ना या? कैसे करथे या? ओ पूछी वो, पूछी वो, पूछी। ए कैसे या? रमली वो, रमली वो, रमली। देख। चुप रे। ओ नीरी, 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 नीरी। कैसे करथे देख? ए लड़की, काय? इसमें जो गांठ परा था उसको काबर पुदक दिया? ते का हमेशा के बांधे रहबो? ए, काय रे? तुम रे कबे? त का कहत हे? हो, दूनों झन नान नान हो के कहात मुटका फर परी नी। हाँ। बायलर कुकरी असन। सोच कहाँ ना करी तो। चुप है, साले बिया। अब का रे? अच्छा बके साले मन ल ये दारी। वाह। अउ कइसे रे फगनी? अउ जसने पाबे तसने सूतबे बे। माई लोगन मन अइसे सूती हा। हैं? त ते आधा रात कुन केरा खा के ठंडा म मरबे त बाँचबे। तोर बर बिहने जुआर डौंडी लोहारा म काड़ी मिठाई लुहूं। ताने से नंगा चुचरत बइठे रबे। वो, अउ मैं तो ठाकुर के बहिनी ला बा हो यार। अउ मैं वहाँ फगनी सन भुला हूँ। अउ चल रे फगनी, लइका रोत कथे कोन पियही? वाह, मैं कइसे पिया डारहूँ? मोर कर तो समाने नहीं है। हाँ, हाँ, निप्पल में निप्पल। चल, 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 चल। My God, कोन बदतमीज हे, इतना से धक्का देकर जा रहे हैं, इसका आँख नहीं दिखता क्या? कोन एती कंजोर में खैरीडीह म आँखी नहीं दिखे कसम। बाँच गे, बाँच गे, नहीं त हमार वाल ट्यूब फेंका गे रिहिस अभी। कहाँ है बदतमीज, दिखाई नहीं दे रहा, उम्मीद है। ये बदतमीज गधा है, ये कौन सा कमीना था? आप बड़े बदतमीज है। चुप है। किसको गाली दिया रे? लगा के थप्पड़। मोर दिमाग खराब होई, बक बुकी दूंगा। लड़की और लड़का समझ नहीं है क्या? वो, रेल में वहाँ टूरा जाते कथे। अबे वहाँ टूरी त तोर कहीं नहीं मिलिस, हमार बबा के चड्डा ल पहिर के आ। इडियट, ये आजकल का फैशन है। ए! क्या? ज्यादा हिंदी में बात करती है क्या? तो? मैं इंग्लिश में बोलूंगी, तेरा नींद पर जाएगी अब। अच्छा, टेल मी। कइसे पागल हे, आधा रात कुन कोन तेल दिही कथे? अरे बोल के तो दिखाओ। To the headmaster, Government Middle School, Khairidih. Idiot, who are you? आहू, हू, हू। मोर गरमा तेल जाड़ लगत, हू, हू, हू कर। अरे कौन हो तुम? तोर आँखी नहीं दिखे, मैं डौका जात हूँ। अरे वो तो दिख रहा है, लेकिन कौन हो तुम? तेरी सलप पुष्पराज झुकेगा नहीं साला। इडियट, कौन हो तुम? अरे मैं ठाकुर शमशेर सिंह का सेक्रेटरी हूँ, सेक्रेटरी। ओ, सेक्रेटरी हो? तो? और मुझे जानते हो मैं कौन हूँ? हाँ। कौन हूँ? दू लइका के महतारी हूँ। अच्छे से देखो ना, कौन हूँ मैं? मैं नहीं जानो। नहीं जानती। अरे मैं सुमन हूँ, सुमन। गौ। तो? हत रे लमगोड़वी। अब नानचुन रिहिस तब के देखे रहे। अब आजकल हाईब्रिड के जमाना हे। अउ छत्तीसगढ़ में यूरिया खातू मिलबे नहीं करत हे। दू बोरी बचे रहे, दू बोरी। ते नंगत एकरे में सीधा तिहां घोटरा पर गे। इडियट, कहाँ थे इतनी देर तक? हम तो सुबह का आए हैं। चलो मेरे पर्स को पकड़ो। ये क्या है वो? मेरा शर्ट पर्स है। हाँ, छत्तीसगढ़ के सरकार ने निर्णय लिया साय साय कि छत्तीसगढ़ के जवान जवान टूरी लोग हरहई करते हैं कि कैसे खड़पड़ी की व्यवस्था। इडियट, गाड़ी कहाँ है? चलो निकालो। ओ गाड़ी, वो गाड़ी, वो गाड़ी, वो गाड़ी। अउ बैठ, वो बैठ। अउ चघ, वो चघ। अरे बैठ गई। क्या है, मेरा गाड़ी में लोडिंग होता है तभी भगता है। अच्छा। नहीं तो खाली फिल्म ट्रैक्टर टाइप के खोद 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 करता है। चालू करो। हाँ। चोक ला उठा, चोक ला। इडियट, गाड़ी मैं चला रही हूँ कि तुम चला रही हो? त मैं दूनों हाथ में हैंडल ला धरे हूँ, गाड़ी के चोक ला का तोर थोथना में उठा। चलो, और अच्छा वाला गाना सुनाना। गाना? हाँ। चलो। तोला देख मोर दिल मा कुछ कुछ होथे वो, मोर दिल मा कुछ कुछ होथे वो। काहीं लगथे मया, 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 मया। काहीं लगथे मया, मया। ये गाना तुमने कहाँ सुना है? पिक्चर। कौन से पिक्चर में? खंडहर में कुत्ते की मौत। क्या? ऐसा तो कोई पिक्चर ही नहीं है। अभी नवा रिलीज हुआ, उसका डायरेक्टर मैं हूँ, मैं। अब कैसे? क्या? वो पिक्चर के हीरोइन तोरे असन दिखे। नहीं, मैं नहीं थी। ते मोला मत बना उल्लू, नहीं तोर खवाहूँ बाबा जी के टुल्लू। लगता है सिक्योरिटी को सब पता चल गया है। अब क्या करूं? हाँ, इसे ना पैसे देकर पटाती हूँ। और सिक्योरिटी, हाँ। भैया को कुछ मत बताना। फेर तिही हीरोइन रहे नी। हाँ। लेकिन वो तोर हीरो समझा दे। क्यों? कोई आन दिन पी खा के शूटिंग में आइस, ते सातिल दूहूं बतात हंव। अब कैसे हुआ? क्या? तुंहर पिक्चर में एकेचकन गाना चले। हाँ। तहन मा कैसे वहा खिदिर मिसिर, खिदिर मिसिर होय लगे। तुमन दूनों झन मुंह ल टेका काला खाव? अरे, हम लोग बातें कर रहे थे। गऊ। तो? हमें वहाँ डोंडी लोहारा म कांदा वांदा ले होही, नानमुन महूं ल दिही का कहिके देखों। चलो जाबो त। हाँ, चलो। चलो। दिल ले गया परदेसी। ते ई करे रह, मैं सरकार ला चिल्लात हूँ। ठीक है। ओ सरकार, ओ क्या रे? आ गे। कौन आ गया? तोर दाई के दुल्हा आ गया। घोर साले, हम बिना किसने भेजा था रे? सुमन आ गया। तब ऐसी बोलो ना। अब ऐसी सुनो ना। कहाँ पर है हमारा बहन? प्रणाम भैया। ये क्या कर रहा है सुमन? पाँव छू रही भैया। Shut up! जय सुमन। अरे, कॉलेज जाने के बाद में ठाकुर खानदान का रीति रिवाज इतना जल्दी भूल गया सुमन। क्या भैया? देखो मेरे बहन, अरे ठाकुर खानदान का परंपरा है सुमन, पैर पड़ने का नहीं बहन, गले से गले लगाने का है। हेलो भैया। हेलो। हेलो सुमन। Shut up! क्यों रे, क्या कर रहा है तू? तो बस स्टैंड में। सुमन। हाँ भैया। आने में ऐसे लेट क्यों हो गई मेरी बहन? ट्रेन लेट हो गया था भैया। तो ट्रेन लेट हुई, पिक्चर में लेट हो गई। इडियट। ट्रेन लेट हो गई, कोई बात नहीं मेरी बहन। ऐसा क्या समाचार लाए हो सुमन, ताकि तुम्हारा समाचार सुनकर हमारा दिल खुश हो जाए? तो सुनो भैया, मैं पूरे कॉलेज में ना फर्स्ट डिवीजन से पास हुई हूँ भैया। First division? हाँ। ऐसी फर्स्ट डिवीजन आते रहेगा सुमन, तो अपना भाई का नाम रोशन जरूर ऊंचा करोगी। अरे आखिर में बहन किसका है? मेरा है। अच्छा। कैसे नहीं होही? तोर बहिनी मोर बहिनी, तोर ददा मोर ददा, तोर लइका मोर लइका, तोर बाई मोर बाई। साला जो मुंह में आता है बोलता है कमीने। भैया। हाँ। मुझे ना घर में बोर सा फील हो रहा है भैया, मुझे अपना गार्डन घूमने जाना है भैया। क्या? तो गार्डन घूमना चाहती हो? हाँ। कोई बात नहीं मेरी बहन। अरे ये निकल रे। ये हरामखोर हमको भी बोलता है। वो हमें कोई दूसरा। सुनो। जी, जी। हमारी बहन को फुलवारी घुमा कर ले आओ। जी सरकार। लेकिन याद रहे सेक्रेटरी, 12 बजे के पहले मेरे बहन हवेली आना चाहिए। जी, जी। जाओ घुमाने ले जाओ। ओ सुमन। हाँ। फुलवारी चलेंगे? हाँ, जाओ। चलो। चलो बहनी। ये हरे हमर फुलवारी। वाह, कितना सुंदर है ना हमारा गार्डन। हाँ। और सेक्रेटरी, हाँ। उस तरफ का फूल कौन सा है? उस तरफ हाँ। ज्यादा कीरा लगता है कि बेसरम फूल, बेसरम फूल। अच्छा, और ये सब? ये सब मोंगरा फूल। हाँ। और वो खाली जगह दिख रहा, क्या फूल है जानते हो? क्या फूल है? वो सब भोंगरा फूल है। और ये सामने वाला? ये छोटा छोटा? हाँ। ये मन फूल उल नो हे वो। तो क्या है? ये मन चिरपोटी बंगाला है। What is this चिरपोटी बंगाला? हमर का भूंजी रांधथन नी। अब भूंज दिस भूंजी? भूंज दिस नी, कूद दिस, कूद दिस। क्या? मछली, मछली। ओ, फिश। नहीं, कोतरी वाले नान। तो ये चिरपोटी बंगाला लोगन भूंजी में डारते हैं। अच्छा। तेरा मौसा को तो एक दिन नंगत खवाया था। इडियट। तुम एक काम करो, तुम फुलवारी घूमो, मैं फूल पेड़ में पानी डाल रहा हूँ। वो देखो, एक दो फूल पेड़ ढलंग रहा है वहां पे, वो देखो। ठीक है। वाह, कितना सुंदर लग रहा है हमारा गार्डन, कितना सुंदर सुंदर चिड़ियों की आवाज आ रही है। ऐसा लगता है कि हमेशा के लिए यहीं रह जाऊं। चलो, उधर जाके देखती हूँ। अरे, हमारे गार्डन में कौन लड़की आ गई है? ना अंदर से कोई गया भी नहीं है और ना बाहर से भी कोई नहीं आया। लेकिन ये लड़की आई तो आई कहाँ से? चलो, पूछ के देखती हूँ। ओ लड़की। काय दीदी? कौन हो तुम? मोला कथस दीदी? हाँ। मोर नाम तो राधा हे दीदी। राधा? हाँ। हमारे गार्डन में क्या कर रही हो? का करत हँव कथस दीदी? ये हत्यारा शमशेर सिंह मोला बंदी बना के ये गार्डन में रखे हे दीदी। ये तुम क्या बोल रही हो? मेरे भैया ऐसा कभी नहीं कर सकते, समझी? नहीं दीदी, मैं सच बात ला कहत हों दीदी, वो हत्यारा पापी हा मोर बाबूजी के कत्ल करके मोला बंदी बना के ये गार्डन में रखे हे दीदी। तुम झूठ बोल रही हो। मेरे भैया इतने अच्छे इंसान हैं, उनको बदनाम करने की कोशिश करती, तुम्हें शर्म नहीं आती? नहीं दीदी, मैं सच बात ला कहत हों दीदी। अगर मैं झूठ बोलहूं, ते मोला का मिलही दीदी? तुम सच बोल रही हो? हाँ दीदी। तुम्हारे घर में कौन कौन है? मोर घर में की दीदी? हाँ। मोर बाबूजी रिहिस, ओकर कत्ल कर दिस। मोर भैया अउ मैं हवों दीदी। तुम्हारे भैया का क्या नाम है? मोर भैया के नाम प्रेम हे दीदी। ओ, प्रेम, प्रेम को तो मैं जानती हूँ। ते जानथस दीदी? हाँ। ते जानथस कथस ते मोर भैया ला भेज देबे दीदी। ठीक है, मैं बता दूंगी। मैं तो अपने भैया को भगवान की तरह मानती थी, लेकिन वो तो शैतान निकले। मैं उन्हें कभी माफ नहीं करूंगी। चलो यार, मैं तो घर में पहुंच गया हूँ, लेकिन हाँ, मोर घर में कोई नहीं है। मोर बहनी राधा रहिस, ओला तो ठाकुर शमशेर सिंह उठा के ले गे। अउ मैं राधा बहनी ला खोजत खोजत कम से कम मोला 15-20 दिन हो गे बाहर में रहे हों, लेकिन राधा बहनी के पता नहीं चलिस। अंत में मोला घर वापस आना पड़ गे। अब मैं कहाँ जाऊँ राधा बहनी ला खोजे बर? ओकर से अच्छा एक बार फिर घर से निकल जाथों राधा बहनी के पता में। लेकिन एक बात है, मैं सुमन ला बोले हूँ कि 12 बजे ते आ जाबे सुमन, अइसे कही। लेकिन नहीं यार, अगर मैं सुमन से सच्चा दिल से प्यार करे रहतेंव ना, ते जरूर मैं सुमन के पास मिले बर चले जातेंव। मैं तो ओकर से झूठा प्यार करे हूँ, त मैं का करे बर जाहूँ? मोला निकलना है राधा बहनी के पता में। के मछरी बरोबर तड़प के मैं अधिया गेंव। मुड़ी न कोई नियम लाली, मैं ह चिंता मा पर गेंव। आज बिकाली तोले देखे बर संगी, निहुरा तेरी सी मोरी नैना बरस गे। नइ आई कइसे मैं ह मन मन बोलंव, पलंग म सोतंव नींद नइ आवे रे तो।